मोर बर्थडे में तिही आघू आस। ले दे, रुक, भजिया खान बिना नहीं जान दंव। रुके रह। मैम। पहाड़ू। गोरी हो या कारी, कुकरी साग सब में भारी। चलो गा, घर में जाबो अउ खाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो तुमन देखे हो अभी कैसे कैटरीना कैफ ह सब्जी मंगाए रहिस हे अपन दुकान, हमर चैनल से ऑर्डर करवाए रहिस हे, हमन डिलीवर करे बर गे रहेन। तो हमर सब्जी अइसने ही बहुत बेहतरीन अउ बहुत जबरदस्त होथे। तो ओला सीखे बर तुमन ला देखे लागही हमर वीडियो। अउ हमर चैनल के नाम है सीजी कॉमेडी कुक। तो आज हमन मस्त बनाबो, सबसे मजेदार तरीका से बनाबो खेकसी अउ आलू। खेकसी आलू कैसे बनाथे, ओला हमर संगवारी तुमन ला सिखाही बहुत ही अच्छा अउ सटीक तरीका से, जेमा तुमन बहुत कम टाइम में बहुत अच्छा सब्जी बना सकथो। तुमन ला भी ऑर्डर आ जाही बाहर से, बहुत बड़े स्टार मन से कि कैसे बनात हव ऐसे करके। तो चलो सीखथन हमन बनाए बर खेकसी के साग। खेकसी साग बनाए बर कुछु करे नहीं लागे संगवारी हो, बस तुमन ला काय करना है, खेकसी लेना है बाजार ले, बाजार ले खेकसी लाओ, काटो अउ गैस में कड़ाही मढ़ाओ अउ झपा दव। झपाए के बाद जो है खेकसी ला अच्छा से भूंज लव एकदम मुसवा के तलत ले। ओकर बाद का करना है ओला मैं बतात हव तुमन ला, बस फॉलो करत जाओ अउ सीखत जाओ। जैसे खेकसी बनिस, पूरा भुंजाइस, ओला साइड में कर दू। ओकर बाद जो है फिर कड़ाही में थोड़ा सा तेल डालू। तेल डाले के बाद तुमन ला का करना है, यहाँ पर संगवारी हो हमर बहुत जबरदस्त जनौला के टाइम आ चुके है, त मैं तुमन ला जनौला जनाहूँ अउ ओकर बाद तुमन ला बताना है जनौला ला कि वो का हरे तेला। नानचन टूरी संगवारी हो, नानचन टूरी, बोठानी कन पेट। त आगे ल तुमन जान सकथव, आगे ल बताओ का हरे, सेंटेंस ला पूरा करव, अउ करे के बाद जो है ओकर आंसर मोर कमेंट में दव। अउ जेमन फ्रेशर हरे, जेमन ला कभू बनाए नहीं आए, ओमन अगर हमर चैनल ला देख के तुमन साग बनाए सीख गे हो, एक स्टेप भी सीख गे हो ना, तुमन कमेंट करे बर बिल्कुल भी झन भुलाए करो कि तुहरे मन के सेतन हमन हा एक स्टेप सीखेन के। काबर कि हमर कामेच हे गा सिखाए के, हमन सब झन ला सिखाबो, चाहे फ्रेशर होए, चाहे इस पे जो एक्सपर्ट होए, सब झन ला बताबो, सब झन ला सिखाबो अउ रंधवाबो अउ खवाबो। तो चलो देखथन, अब तो हमर आलू ह थोड़ा से मतलब भुंजा गे, प्याज ला डाले हन, प्याज ला डाले के बाद आलू भुंजा गे। तो चार स्टेप में का करना है, चौथा स्टेप में का करना है, बस टमाटर डालना है। टमाटर और लहसुन ला डाले के बाद जो है थोड़ा से ढक दो। ढके के बाद जो है तुमन नमक ला भी डाल दो। नमक के डाल के तुमन ला अपन स्वाद अनुसार सब जितना भी मसाला है, हल्दी, धनिया, मिर्चा, ओला डाल दो। डाले के बाद जो है ओला ढक दो, थोड़ा सा ओला भी गलन दे दो, तभी साग थोड़ा सा मिठाही। तो सबसे पहले जो है मैं एक बात तुमन ला बताना चाहत हूँ कि हमन इंस्टा में घलो अब बहुत ही ताबड़तोड़ तरीका से वर्क करे ल धर ले हन संगवारी हो, जेमा तुमन ला बस जाके फॉलो बस करना है। लिंक ला मैं हा डिस्क्रिप्शन में दे दूहूँ, ओमा भी तुमन ला बताहूँ कि खेकसी खा फायदा का होथे, खेकसी खाबो त हमर जो बॉडी है ओला का मिलथे। ये सब चीज़ ला मैं हा अपन इंस्टा में कवर करत हूँ, तो तुमन जल्दी से जाके सीजी कॉमेडी कुक ला फॉलो करो। अउ हाँ संगवारी हो, सबसे पहले अब ओला फॉलो तो करहूच करहू, मैं जानत हूँ, मोला बहुत अच्छा से विश्वास है, लेकिन हमर चैनल ला तको थोड़ा से चैनल बर मया दया तको बनाए रखू भाई, काबर कि थोड़ा शेयर कर दे करो, थोड़ा से सब्सक्राइब कर दे करो, लाइक तो करे बर तुमन बिल्कुल भी झन भुलाए करो। जैसे ही जो सब्जी तुमन ला अच्छा लगथे, ओ हाँ, कंजूसी तो बिल्कुल भी नहीं करना है भाई, लाइक शेयर सब्सक्राइब में कंजूसी नहीं करना है, कंजूसी नहीं चले, मैं बतात हूँ फिर। अउ एक चीज अउ कि तुमन हा जितना भी अउ तुमन मोला कमेंट करके बताए करो कि आगे के जो सब्जी, कौन सी सब्जी में वीडियो लाना है, अउ कति तुमन ला सब्जी बहुत बेस्ट लगथे तेला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।